अबे सारा, अइसे एकरा सुंघाय बैठे, जना मना कुकुर सूंघ दे कहुक ले। चुप बे सारा, कुछ भी बोलथस। अउ का बे सारा, गुमसुदत बैठे हस एकदम, जना मना डौकी मार दे कहुक ले। चल हटाओ सब लोग, ला बीड़ी उड़ी पिला। सारा तैं बीड़ी पीथस? राह न दीदी ल बतावत हूँ। हाँ, त का तोर दीदी ल मैं डरात हों बे? हाँ, हाँ, जानत हों, दीदी के आगू म तोर फटथे। अबे, कभू काल के बात अलग हे, फेर तोर दीदी ल तो मैं मुट्ठी म धर के रखथों बेटा, मुट्ठी म। हाथ कति रखे हस? ओ भैंसी ना इतकी बड़ तोर मुट्ठी म हमा गे। अबे साले, मुट्ठी म धर के रखे रहिथों, मतलब अपन काबू म रखे रहिथों। ये सब चीज हटा, अउ ला बीड़ी उड़ी पिला। सारा बीड़ी उड़ी मत पिए कर, एको दिन दीदी ल पता चल जही ना, त असन मारा मारही के चड्डी म चीरा कदा रहे। अबे त मैं सेफ्टी बर पैम्पर्स नइ पहिरे रहूं बे। चुप बे। अच्छा सोनू, वो सब चीज ल हटा, एक बात बता, तोर दीदी एकदम फकफक ले गोरिया, अउ तैं कइसे बिलो हस बे? चुप बे सारा, वो का हे ना, जब हमर दीदी पेट म रहिस हे, त वो दाई हे ना, फेयर एंड लवली ल खात रहिस, तेकर ले फकफक ले गोरी हे। त तोर दाई का केरवा च ल खात रहिस का बे? चुप बे। वो ना, जब मैं पेट म रहें, त दाई हे टूरा होही कहिके मेंस वाला फेयर एंड लवली ल खात रहिस हे, तेकर ले मैं बिलवा हो गया। अरे चंदन, कहाँ जात हस यार? पुष्पा, पुष्पा राज, मैं बताएगा नहीं साला। अरे सोनू, साले पुष्पा के क्रेज कई महीना हो गे, तभो ले खतम नइ होय यार। हाँ यार, जेती देखबे तेती साला पुष्पेच राज, पुष्पेच राज। चल तो साले आज हमू मन चल के देख लेथन का खास बात हे आखिर म। मैं राजा छत्तीसगढ़िया। ओ तेरी झलक अशरफी, श्रीवल्ली नैना मधुकबर्फी। पुष्पा, पुष्पराज। मैं झुकेगा नहीं साला। तोला झुके ला का, घुंडे तको ल परही। अउ दारू पी पी के पूरा पैसा कौड़ी उड़ा दे रहे, 5 रुपया उठा नहीं सकत हा। अब झुके ल परही भाई, 5 रुपया के सवाल हे, पैसा बर तो कुछु करे ल परही, झुक जात हूँ। अब ए कचरा बगराए हे, तेला कोने साफ करही, मोर अम्मा? हाँ तो बला ले ना, अउ संग में कुदू पौवा घलो धर के ले आही। तू का, तुहर बाप तक करही। करे दी। टूरी ला देख के टूरा बइहा हो गे। इसना का धरा बहरी ला, बहरा पूरा साफ होना चाहिए 2 मिनट के अंदर में। हाँ दाई, हाँ। बहुत हो गया अब सफाई के काम। मैं 2 मिनट में सट ले जात हूँ अउ फट ले आत हूँ, तैं खाना बना के रेडी रख। अरे पान, पान, पान। ये साले ह खाना निकाले में घलो 10 घंटा लगाही कहू लागथे। अरे कस रे धोनकी, खाना ह का अमेरिका ले ही का रे? हाँ जी, बस 2 मिनट रुका ना, मैं आत हूँ। हाँ, तोर 2 मिनट के चक्कर में पूरा दिन ह पहा जाही, लेकिन तोर 2 मिनट ह नहीं होय। का बताऊं रे? धरा, ठूसा। कस रे बजहतरी गतर के, तोर दाई ददा ह पति के सेवा करे बर इसने सिखाए हे? अरे काय रे, साग कहाँ हे? आज इसने खाय ल पड़ी, साग उग नहीं बनायो मैं हा। पुष्पा, पुष्पराज। मैं खाएगा नहीं साला। तू का, तुहर बाप तक खा खाही। तोर ददा खाही पूरी कच्चा बादाम। ए का सारा गरवा भैंसा कस खात हस? मया सारा, तोर बहिनी के मया ही है। हाँ, कांक कांक के मारे हुए तेला तो मत सारा। कैसे? तहूँ ल चाहिए का एको दू खुरा? नहीं दीदी, मोर तो सुन के ही पेट भर गे वो। हाँ त जीजा, मैं ये कहत रहें, चल ना थोकन बाजार कोती ल घूम के आबो। ए का घूम के आबो रे? इसने कोने कथे घूम के आबो कके? एला तैं नहीं समझस पगली, ए हमर जीजा अउ सारा के आपसी मामला हे। चल यार, हमन बाजार कोती ल घूम के आबो। इतके मझे नहीं, कोन जाथे बाजार? कोई जरूरत नहीं है, कहूँ कोती नहीं जाना है। अरे बाजार जाहूँ तभे तो तोर बर बादाम लाहूँ पगली। बादाम? अरे तैं नहीं जानत हस, अभी इंस्टाग्राम अउ यूट्यूब में पूरा कच्चा बादाम खात हे सब कोई। ए का ए? तोला नहीं पता है ना? हाँ। मैं तोला बतात हूँ। तुमन के कच्चा बादाम। कती हे रे डंडा? खींच के मोला मार दिसे माटी तेल के टीपा मा, ही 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 हाँस दिसे।